सब संगी मन ला बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के ब्लॉग में स्वागत है संगी हो। अउ सुबह सुबह हमन फ्रेश फ्रेश हो गए अउ हमन ला सुबह जाना है, कल के बाजा लगा रहे हैं, तेला एक दू जगह निकाले। अउ नीतीशो आ गए हमर घर, अउ महेंद्र ला भी फोन कर रहे हैं, महेंद्रो आते होही, ओकर ममा लगा रहे हैं हमन। ओकर बाद चलबो फिर काम में। अउ भाई मन के तो पोताई उताई चलत है इसे। तो सुबह सुबह अम्मा हमन ला दे दे चाय, तो दिया असन एल रख देहन, काबर का दिवाली है, त पी के जाबो तेकर ले। महेंद्र के वेट करत हन। अउ ओती मन के ऊपर में यार चलत है पोताई नीला कलर में, तो महेंद्र के फिर वेट करथन, आही ओकर बाद निकलबो फिर तुरंत। तो संगी हो, चाय वाय पी डारे न, महेंद्रो आगे, अब जाबो हमन टेंट निकाले। अउ मोर भाई है पोते, चल रे जल्दी रे। ओ दे चढ़े है टूरा ऊपर में, जैसे कि तुमन देख सकत हा। तो चलथन फिर अब। अउ चाय पी डारा का देखत हा, पी डारेन संगी हो, चलथन फिर। अउ पापा सुबह सुबह बंसी बजात देखत हा। संगी हो, टूरन के देखत हा नौटंकी ला दुनों कोई ना, बहुत गम्मतिया टाइप के एकदम देखत हा। लड़ाई झगड़ा, स्कूल में छुट्टी मिली कल ले 19 तारीख तक करके खुशी है, देखत हा उनके। अउ संगी हो, जात जात देखा हमन ला कतना बड़े सांप दिख गे, बहुत बड़े सांप। मामा भगवारा से डाला, मामा गाड़ी में डाल देवा। दुकान ती जात है, वो देख कबूतर उड़िया गे। ए हरे धनतेरस। ए हरे सांप, देखा संगी हो, कतना बड़े सांप, अहिराज सांप कथे ला छत्तीसगढ़ी में, जानथा तुमन। अब इंग्लिश के पता नहीं, बहुत बड़े है। तो संगी हो, हमन टेंट वाला काम करके आ गे रहे, तो टेंट नहीं रहिसे, बाजे बाजा रहिसे, तो बाजा वाजा निकाल रहे हैं, बड्डे बड्डे छट्ठी में लगे रहिसे। अब चलथन घर, खाली वाली फ्रेश होकर नहा धो के जाबो फिर कहूँ कहूँ प्रोग्राम में। स्कूल जाइए मन, ए मन बहुत खुश से छुट्टी सुनाही करके आज। स्कूल जाबो आज। देखा था? 20 तारीख तक छुट्टी थी, 20 तारीख तक। 20 तारीख तक है, कहते 19 तक है। अउ सब सामान हमर निकल गे संगी हो, कांटा लगा का इसने घसराथे संगी हो, का करिए। चला। बढ़वा, बढ़वा, बढ़वा। तो संगी हो, सब सामान ला लेके आए, थोड़ा टेस्ट वेस्ट कर लेथन अउ साफो सफाई कर डारेन थोड़ा दिवाली के। अउ आज दिवाली संगी, तो हैप्पी दिवाली मोर तरफ से हमर पूरा यूट्यूब परिवार ला। अउ साफ सफाई चलत है, ओकर बाद फिर जाबो फ्रेश है यार। संगी हो, नोनी है गाँव करी, देखत आए तो पूरा हीरोइन मन के सन्नी देओल। एती आ रे, आ, एती आ, एती आ। पाँव पर चल, एती आ। चल पाँव पर। खुश रहा जी, खुश रहा। आ ओकरो पाँव पर चाचा के चल। हाँ, तुम्हारे संस्कार ठीक है नोनी, इधर आओ और पाँव परो जी एक बार, चलो। सब देखा तो बिचारी पाँव परवा लेथे दी, मेकअप का कोई इज्जत ही नहीं है, वैल्यू का थे। चश्मा लगाओ ना सर, किधे? चश्मा लगाइए ना सर, ये अपन लड़की लोग का पाँव नहीं छूता करे, पाँव पर दाई, चल ठीक, ठीक, ठीक। अब मोला नहीं लगे यार, तैं गाँव यार ठीक नहीं होता है, अकेला अकेला भाग के रहे। नहीं जात का देखत, बलाई तक नहीं संगी हो, देखत अकेला भाग के छट्ठी में। ओए, तोर पापा ला देखा चेताव ला। तो संगी हो भाई, अब पोता तरीक तब ओकर बाद झाल मुड़ी बना देन, गरम गरम मुर्रा वाला कर लेके मजा आ गए। भाई मन ला देखत है, टूट पड़े है पूरा राक्षसी असन खात है, देखा कैसे बने है, कमेंट करके बताइए। ज्यादा कुछ नहीं डारे हो, टमाटर, मिर्ची अउ मिक्सचर बस। भाई बुला ले रे, हमर भाइयों आ गए, खा रे, आ रे राक्षस। त संगी हो, नहाए खाए के बाद यार अब हमन जात हन पापा दोनों बलौदा सामान लेहे, अउ भाइयों मन स्कूल चल दे हे, त जाबो फिर सामान वामान लेके आबो बलौदा ले। त संगी हो, बलौदा ले आए के बाद यार मैं थोड़ा सूत गे रहे यार, अउ सुते सुते ना शाम के उठे हूँ, लक्ष्मी माता तो बैठ के घूमे नहीं गए, पाहन कल चल देबो। अउ हमर अभी चलत हे, रोटी वोटी बनात हे, लौकी के मस्त का बनाए हे रे छोटी? हलवा। लौकी के मस्त हलवा बने हे। अउ ये देख गरमा गरम मोर बड़े बहिनी पूड़ी निकालत हे, अउ एक बर्रा ह दू ठन निकालिस हे भगवान म, तेकर ले दबा के खात हे। अब आलू चटनी ले इसका लाओ। अउ गरमा गरम पूड़ी निकलत हे। अबे दे, अबे ह बेलत हे, मोइला बेलवात हे, कहत हे अकेला। अउ ये जंगात हे रुक के, काबर के तेल कम डारे हे, एक दू ठन निकालत हे। बनही तेकर ले दबा के खाहूँ मैं तो। दार भात लौकी पागे, पागे कथे ना? हलवा। लौकी के हलवा अउ रोटी। कहूँ ला रे? नहीं भैया। अकेला अकेला खात हे संगी, देखत नहीं देथे यार। बहुत रोंटाई करत।